त पहिरियों जेका या नई ख़ूबसूरत छोकिरी जेका बि अचे थी उन ते ठड़कबाज़ी कजे बिल्कुलु ऐं उनखे पाजो कजे पोइ लाइफ में ईअं ई थियो न, चेंजिंग ईअं ई अची वई न। त मूंखे ॾाढो साड़ थींदो हो। मां सोचींदो हुउसि त हीअ छोकिरी जॾहिं स्क्रीन ते ईंदी त हीअ त तबाही मचाईंदी। मीडिया ईअं आहे, तव्हांखे ऑफर्स थींदियूं फ्रेंडशिप जी, गर्ल फ्रेंड। मूंखे यादि आहे त मां जॾहिं पहिरें दफ़ो तव्हांखे ॾिठो त मां ॾिसंदो ई रहियुसि। एॾी ख़ूबसूरत, थोरो कद बि माशाअल्लाह तव्हांजो ॾाढो ख़ूबसूरत हूंदो त मूंखे ॾाढो साड़ थींदो हो। काॾे काॾे हीअ ख़ूबसूरत छोकिरी त मां सोचींदो हुउसि त हीअ छोकिरी जॾहिं स्क्रीन ते ईंदी त हीअ त तबाही मचाईंदी ऐं तव्हां तबाही घटि मचाई। पोइ शायदि इन जे करे जो कंहिंखे साड़ थींदो हूंदो तव्हां खां त किथे हीअ जेको आहे सो वॾी आर्टिस्ट थी वञे त मूंखे छॾे न वञे। हा, ईअं ई हूंदो आहे, ईअं अक्सर थींदो आहे। तव्हांखे त ख़बर हूंदी, छो त मीडिया में डायरेक्टर हुजे मेल फीमेल, वरी आर्टिस्ट हुनजी घरवारी हुजे, त पोइ उन्हनि ॿिन्हिनि में ईअं थींदा आहिनि, तज़ाद इलाही थींदा आहिनि लाइफ में। जॾहिं मुंहिंजी फर्स्ट एंट्री मीडिया में, ठीकु आहे, मुंहिंजी मुलाक़ात थी मंजूर कुरैशी साहब। तव्हां त सुञाणींदा हूंदो, एॾो लीजेंड एक्टर, प्रोड्यूसर, GM रही चुको हो, हाणे त रिटायर थी विया आहिनि। त मां अम्मा खे चयो मूंखे शौक़ु आहे मां ड्रामनि में कमु कयां, छो त मां इंटरव्यू जे लाइ वई हुअमि PC होटल में। उते मूंखे हुननि घुरायो इंटरव्यू में, 2003 जी ॻाल्हि आहे। जॾहिं मां इंटरव्यू लाइ वियमि त लॉबी में रिकॉर्डिंग पई हले उर्दू ड्रामे जी, हुन में हुई अतीका ओढो ऐं राहत काज़मी। जीअं असां अचूं पिया न, हुननि मूंखे चयो त तव्हांखे कॉल कंदासीं, तव्हां हाणे वञो। मां जीअं असां लॉबी मां एंटर थियासीं त रिकॉर्डिंग पई हले। मां चयो अम्मा मां ड्रामनि में कमु कंदसि, मूंखे शौक़ु आहे मां ड्रामनि में कमु कंदसि। त अम्मा चयो हलो बाबा ड्रामनि में कमु कंदी। मंजूर साहब अदा जो बि दोस्त आहे ऐं फैमिली टर्म्स हुया हुननि सां। असां जीअं PTV में वियासीं न, त मंजूर साहब माना मामा एहतशाम जो नालो ॿुधी करे चई बसि अचो, एहतशाम कादरी जी भाणेजी आहे। जीअं वियासीं त मंजूर साहब चयो हा तव्हांखे माना शौक़ु आहे ड्रामनि में। माना ॾिठई चुलबुली 18 सालनि जी एज हुई तॾहिं, ऐं मां इंटर कई हुई तॾहिं। त पोइ मंजूर साहब चयो त ठीकु आहे, पोइ तव्हां स्क्रिप्ट पढ़ी वेंदव, कीअं कैमरा जे साम्हूं तव्हां माना कंफ्यूज़ त न थींदव। त मां चयो न मां शौक़ु सां कंदमि, ज़ाहिर आहे उहा त पोइ रिकॉर्डिंग थींदी, सम्झ में अची वेंदो। त मंजूर साहब मूंखे इहे सम्झाइणियूं ॾिनियूं उन वक़्तु। हा, चई इहा माना मीडिया ईअं आहे, तव्हांखे ऑफर्स थींदियूं फ्रेंडशिप जी, गर्ल फ्रेंड ठहण जी, तव्हांखे डिनर जी, इहे ऑफर्स थींदियूं। वरी तव्हांखे मैगज़ीन जे लाइ सॾाईंदा, शुरूआति ईअं थींदी न, तव्हांखे इंटरव्यू कराईंदा अख़बार जहां में। तव्हांखे होॾे न आहे वञिणो, मंजूर साहब ईअं ॻाल्हाईंदो चश्मो। पोइ मां चवंदी हा ठीकु आहे मां पोइ चवंदी हुअमि त ईअं छो थो चवे। तव्हांजी दिलि चवंदी त तव्हां ॿियनि प्रोड्यूसर्स वटि वञो ऐं तव्हां उन्हनि खे उन्हनि जे नालनि सां पुकारियो, न की तव्हां इहो चओ त अदा मां। पर ख़बर अथव छा, वरी जॾहिं तव्हांखे ख़बर हूंदी, तव्हां बि वेंदा हूंदो PTV में, त मंजूर साहब मूंखे न मोकिलींदो कंहिं बि प्रोड्यूसर जी ऑफिस में। मंजूर मक्सी हुजे, हाले पोटो हुजे या ॿिया हुजनि, उन्हनि खे पाण घुराईंदो पंहिंजी ऑफिस में। मूंखे न चवंदो त तूं वञ। पोइ उहे ईंदा हुआ, उहे मूंसां माना थोरो परे परे थी ॻाल्हाईंदा, एॾो फ्री थियण जी कोशिशि। ही त हुया उहे प्रोड्यूसर्स ऐं डायरेक्टर्स जिन जी नॉर्मली इहा कोशिशि हूंदी आहे त पहिरियों जेका या नई ख़ूबसूरत छोकिरी जेका बि अचे थी उन ते ठड़कबाज़ी कजे, बिल्कुलु, ऐं उनखे पाजो कजे, ऐं पोइ वरी उनखे यानी उनजे एवज़ उनखे हिकिड़ो सुठो रोल। पोइ ईअं ई थियो न, पोइ लाइफ में ईअं ई थियो न, चेंजिंग ईअं ई अची वई न। जेॾी महिल मूंखे चई त वरी मूंखे हाले पोटे चयो त तुंहिंजो माना पोर्टफोलियो ठाहे रहणो आहे, त तुंहिंजी माना रिकॉर्डिंग थींदी, शूट थींदी, असां माना वार्डरोब मां कपिड़ा तोखे पाण ई ॾींदासीं। मां उहा ॻाल्हि कई हुई मंजूर साहब सां। मां चुप करे थी ॾिसां, कहिड़ी ख़बर मूंखे इजाज़त ॾे। मंजूर साहब इजाज़त ॾींदो त मां वेंदमि, न बिल्कुलु बि न, बिल्कुलु बि न। मां वरी ईअं मायूस थी वियमि। मां चयो अच्छा सही आहे भला। वरी मां आयमि त उहो ढिजंदा हमीद हाले पोटो चए पियो, पोइ तोखे मना करे छॾियो मंजूर साहब, हाणे तूं मीडिया में आई आहे, तोखे करिणो पवंदो, थोरो इंटेलिजेंट थी। मतिलबु हुननि जेका कूड़की विछाई
उन में तो कोन फाथी न न ठीकु ठीकु आहे आहे प्रोग्राम शतरंज जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।